वेळ काळापूर्वी शब्द आसलो. वेळ काळापूर्वी वेळ काळ सुरू जाऊनच्या पहिले खाले असले शब्द म्हळ्यार खाले उतार वय गे उतार असले उतार कोणा सांगत असले शब्द देवा सोवे आसलो. शब्द देवा सोवे असले आणि शब्द देव जावन शब्दस देव जावन शब्दस तर देवाक आणि उतराक विंगड करून जाता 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 तर तुझ्या आतार कोण असा कोण देव असा वय गे पण आम्ही देवाकही सोदतले हांव कही सोदता हांव देवाक आम्ही मेळटा गे मेळटा देव कशें आसा उतरा रुपार आसा कळ्ळें गे उतारस देव जावन आसा आम्ही काही सोदून आसा देवाक भायर असल्या कडेन त्या जाग्यार ह्या जाग्यार आम्ही सोदून आसा काही सोदल्यार आमकां देव तो मेळना कित्याक देव म्हणल्यार उतार जावन आसा देन हरी एक उतरा मरिफात रसल्याने उतार शब्द मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियलो तर देव आमच्या खंयच्या रुपार उलयता उतरा रुपार उलयता प्रेज गॉड हालेलुया जर तर म्हाका देवाचे उतार गोतूना जाल्यार देव कोण म्हणून गोतूना प्रेज गॉड तर देवाक जणा जायजे जाल्यार म्हाका काले कळीत आसा जे देवाचे उतार असं किती म्हणटा देवाचे उतार म्हणटा शब्दस देव जावन आसलो प्रेज गॉड